मैं एक बार एक इंसान करा ले पूछेंव, "का कागज म आगी होथे?" वह तुरंत उत्तर दिस, "ये भी कोई सवाल हरे यार, बिल्कुल नहीं।" मैं कहेंव, "अगर कागज म आगी नहीं होतिस, त माचिस के तीली म दे गे छोटे से आगी ले कागज के भीतर ले अतना बड़े आगी कइसे निकलतिस?" हर एक वस्तु म आगी छुपे होथे। माचिस के तीली वो छिपे आगी ला भड़काथे। हाय, जय जोहार। मोर नाम हे देवेंद्र साहू अउ आप मन सुनत हव मोर छोटे से गोठ यूट्यूब चैनल देवेंद्र शायरी म। एक बार एक लइका स्कूल से लौट के आइस अउ वो ह अपन माँ ला, टीचर ह दे रिहिस एक चिट्ठी, ओला अपन माँ ला दिस। जब ओखर माँ चिट्ठी ला पढ़ लिस, फिर लइका अपन माँ करा ले पूछिस, "चिट्ठी म का लिखाय हे माँ?" माँ ह लइका ला कहिस, "बेटा, टीचर ह चिट्ठी म लिखे हे कि तोर बेटा बहुत ज्यादा बुद्धिमान हे। हमर पास ऐसे कोई टीचर नहीं हे, जितना प्रतिभावान लइका ला पढ़ा सके। बेहतर होही कि आप मन एकर प्रशिक्षण के व्यवस्था कहीं अउ कर देवव।" कई साल बाद माँ के देहांत होगे। वो लइका अब एक मशहूर वैज्ञानिक बन गे रहिस। माँ के अंतिम संस्कार म आइस। पूरा विधि के खत्म होए के बाद वैज्ञानिक महोदय माँ के घर गिस अउ उहाँ टेबल के एक दराज म सालों पुराना वो चिट्ठी मिलिस। जइसे वो चिट्ठी ला पढ़त रहिस, ओकर आँखी ले आंसू बह गे। चिट्ठी म लिखा रहिस, "मैडम, आपके बेटा एक नंबर के बुद्धू हे। हम एला सिखा सिखा के तंग आ गए हन। हम एला स्कूल से बाहर निकालत हन। बेहतर होही कि आप मन एला घर म ही सिखावव।" आँखी के बहत आंसू ल पोंछत वैज्ञानिक महोदय चिट्ठी के नीचे लिखिस कि जी हाँ, थॉमस एडिसन एक बुद्धू लइका रहिस, जेला ओकर माँ के विश्वास अउ समर्थन ह ओला बड़े वैज्ञानिक बनाइस। देखव यार, हर एक इंसान में एक विशेष योग्यता, हुनर के आगी छुपे होथे। जब विश्वास करइया कोई इंसान माचिस के तीली मिल जाए ना, त भीतर के आगी बाहर निकलथे अउ विश्व कल्याण होथे। खोजव कोई ऐसे इंसान जे अपन ऊपर विश्वास करे, या बनव वो माचिस के तीली जे काकरो अंदर छिपे आगी ला भड़काए।